अरे मोर भाई मरत हो तोर भाई मरत? साले मोर भाई मरत हो। ऐसा कैसे? मोर भाई बचा ले, बचा चल ले। भाई, चल। अरे भाई, मोर भाई मरत, मोर भाई मरत। हमारे भाई मोबाइल में व्यस्त है, गेम खेल यहाँ। अरे राशि रे, खाए बर मरत हे। हाँ भाई, हाँ, मैं मरत हूँ। अरे गुटखा खाए बर देना भाई, देना रे। साले गुटखा खाए बर कितना बे? अरे मैं तो गुटखा खवा के तो मोर मार खवाते थे। हलावत रहिथे, बड़े ला देखबे हलावत रहिथे, मंझला ला देखबे हलावत रहिथे, डोकरा बाबा मन डोलावत रहिथे। वाह रे राजश्री अउ बिमल, जगह जगह म तोला। कहीं प्रसाद बंटत हे बे, हैं? प्रसादे समझ के दे दे भाई गुटखा ला। प्रसाद चाहिए तोला? हाँ। साले प्रसाद चाहिए, 10 रुपये राजवीर हो गए हे, वही मन प्रसाद के जरूरत हवय। भाई, तो गुटखा खाए बर कौन सा हद तक गया? अभी भी देखे नहीं है, आखिरी बार मैं हूँ सब शुरू शुरू ना, जब गुटखा खाए शुरू करे हूँ ना, तो बंधवा का आखिरी तरिया नहीं है, तालाब हो, तेने मेर दुकान है, ठेला, तेने मेर गे रहे हूँ। अबे साले, ये नहीं पूछा था तोला कि ते गुटखा खाए बर कहाँ तक गया, ये पूछा था कि ते हाँ कैसे जुगाड़े है पैसा गुटखा खाए बर। अरे का बताऊं भाई, इतना परेशान हूँ ना, घर में पैसा देबे नहीं करे। कभी तो साले चावल बेच के खात हूँ, कभी तो धान बेच के खात हूँ, कभी कुकरी कंडल बेच के खा देता हूँ भाई। का बताऊं यार, कुकरी कंडल बेच बेच के खात हूँ, कभी तो बाबू खोइल में चिल्हर थे तेला निकाल लेता हूँ, वो दाई है ब्लाउज व्लाउज में धरे थे, धोक टांग देथे, तेन में के निकाल लेता हूँ भाई। का बताऊं डिगू तोला, का बताऊं मैं? कैसा आदमी है यार। का बताबे भाई, भूख लगा, राजश्री खाए बर पैसा नहीं देवे घर में। सीख गए हो का करबे, राजश्री खाए बर 10 रुपये हो गए साले लॉकडाउन में। दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। भाई, गुटखा देबे ना। नो, नथिंग, नेवर, कोई दोस्ती यारी नहीं है गुटखा में, तो है जानता ये बात ले। एक ठिक गुटखा काधा नहीं दे सकत यार। ये मा दोस्ती यारी नहीं है गुटखा में भाई, है ना? देख चले वहाँ यार, देख चले, थोड़ा सा ना। दोस्त, देख चले मैं। जान होंगे तो वो जान देता हूँ पगला, लेकिन गुटखा नहीं देता हूँ भाई। अच्छा, जान दे सकत है? हाँ, हाँ, तो चले चलते, जान मत दे, वो गुटखा मत दे, तो सेटिंग के नंबर दे। मैडम के नंबर दो, नंबर चाहिए तोला? हाँ भाई, हाँ। ले ली। मेरा भाई तू। नहीं भाई, जल्दी देना, देना। वाह, जरूरी हो गए साले, खाओ खाओ करत। लिख चल बे। हाँ, चल बता, बता। लिख। गामा आंगे, गामा आंगे, गामा आंगे। अरे, अबे, रात के खाना सेफ्टी में भाई, डायरी तो मर जाने दीजिए। आओ, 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 एक लाख, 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 लाख। अच्छा, अबे आथा बोर प्लाट में हुआ हो। अरे टाइम हुआ ना, थोड़ा देर में हूँ यार। अरे व्यवस्था उवस्था बना थे ना हो। अरे राजश्री खाहूँ ना, रुक हो। घर खाहूँ 20 के 3 वाला हो। राजश्री कहाँ गए मोर रे? कहाँ गए राजश्री है रे? ले गए कि नहीं ले गए रे? जोहार संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो, हमर वीडियो ला लाइक करो, हमन ला आपके बहुत सपोर्ट के जरूरत हवय। ऐसे में हमर छत्तीसगढ़ के संस्कृति आगे बढ़ी। और देख लो कैसे आजकल के युवक मन ह गुटखा खाथे, बहुत गंदा चीज है। जय जोहार संगवारी। और जैसे आप मन ला नया नया कॉमेडी वीडियो देखना है तो मोर चैनल सब्सक्राइब कर ला। मोर चैनल के नाम है, आप मन ला हमर नया नया कॉमेडी वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब कर ला। मोर चैनल के नाम है रॉयल छत्तीसगढ़िया। और जे वीडियो देखत हव, वीडियो अच्छा लगी शेयर करहा, लाइक करहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।